वो दिन अब दूर नइखे जब पावर स्टार पवन सिंह और ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल दोनों जने के आराम स्थल में जाए के पड़ी। मतलब कि विश्राम धाम जाए के पड़ी और उन्हें आराम करे के पड़ी। कैस कि उन्हें धक्का देवे खातिर एगो सुपर स्टार एकदम पीछे लग गई बा भोजपुरी इंडस्ट्री में। धक्का देवे देवे बाद जब भी दे दे भाई वो कौन सुपर स्टार बा आप लोग थंबनेल में देखी लले होगा सब बताओ सिला। सिर्फ आप लोग वीडियो के पूरा देखा। अगर आप लोग नया हुआ यार तो मेरे चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। चला पूरी कहानी स्टार्ट करथिला और शुरुआत करथिला। भाई वो जैसे कि आप लोग जानते हो कि पिछले कुछ साल से पवन सिंह और खेसारी लाल से सब लोग इतना बोर हो गइल बा, इतना बोर हो गइल बा कि इधर फिल्म चाहे वो 10 करोड़ का बन जाए चाहे वो 2 करोड़ का बन जाए, लाखों लोग मेहनत कर ले पैन इंडिया बना ले, लेकिन भाई वो बजट तक निकाले में हालत खराब हो जा रहा बा। यही बीच में भाई वो एगो सुपर स्टार वो नील कमल सिंह जो उनके बिना कंट्रोवर्सी बिना विवाद बिना जातिवाद किए भाई हो कई सारा गाना ट्रेंड में लिया के रख दिलन। ये भाई हो आज 4 साल से ये दो जने के पीछा करत हुए और टक्कर में रहलन बहुत ज्यादा, मतलब कि बहुत ज्यादा अंतर नहीं थे। अगर ये लोग 10% में चल रहा बात है भाई वो नील कमल 8-9 चल रहा बाटे। यही बीच में एगो नील कमल सिंह के गाना आइल बा, गाना देख के भाई हो हमें तो यह लग रहा बा कि पवन सिंह खेसारी दोनों से बेस्ट शूटिंग करे के तरीका ये गाना में दिल गई बा। भाई वो ये गाना तो पुराना गाना रहल है, एक फिर से न्यू वर्जन में मतलब कि लॉन्च कैल गई बा जेकर नाम बा दिल्ली वाली। दिल्ली वाली एगो गाना आइल है कि दिल्ली वाली दिल लेके भागल बिया, लेकिन आज 2 साल बाद फिर से है गाना के 2.0 के नाम से रिलीज कैल गई बा। 2.0 दिल्ली वाली 2.0। भाई वो ये गाना खासियत बताइए आपके एक शूटिंग देख के भाई वो करेजा गदगद हो गई बा। इतनी बढ़िया शूटिंग तो खुद पवन सिंह और खेसारी लाल के बिना। हाँ आप लोग जाके गाना देख ला। सारे गामा हम भोजपुरी से सॉन्ग रिलीज भइल बा, ट्रेंड में भी आ गई बा। चला पूरी कहानी बताओ चला। एक भाई वीडियो क्वालिटी हम आपको बता दी कि खेसारी का भी गाना पवन सिंह का भी गाना ये गाना के पीछे बा और जो व्यूज आ रहा बाने ये समय से ज्यादा व्यूज आ रहा बा। चला पूरी कहानी बतावा चला कि कितना समय में कितना व्यूज कितना नंबर ट्रेंड पे गाना ट्रेंड कर रहा बा। चला भाई आपके सामने देखा गाना पेश बा। भाई हो हम आपको बता दी कि सारे गामा हम भोजपुरी से गाना रिलीज भइल बा। भाई हो ई गाना एक दिन में 2 मिलियन हाँ 20 लाख व्यूज क्रॉस कर गइल बा। हम देखत हिला पिछले कुछ दिन से कि पवन सिंह और खेसारी के भोजपुरी सॉन्ग दोनों जोन बा ये 2 मिलियन व्यूज पहुंचे में 2 दिन लगा दे रहा बा, लेकिन ये नील कमल सिंह के एक दिन में 2 मिलियन व्यूज क्रॉस कर देले बा। हम आगे बात कर चाहते भाई लाइक के 47,000 लाइक आइल बा और 13 नंबर पे ट्रेंड कर रहा बा। हाँ ट्रेंड में आ जाए यह बहुत बा, लेकिन भैया वो 13 नंबर में ई गाना ट्रेंड भी करे लागल बा। काल ही ये गाना रिलीज भल हम के देख ले तो 19 नंबर पर, लेकिन अभी सबके काट के 13 नंबर पे गाना ट्रेंड कर रहा बा। भाई वो ये गाना के बारे में आपके और कुछ बतावल चाहथिला। भाई वो ये गाना का टाइटल भाई दिल्ली वाली 2.2 भैया और एक लिरिक्स भाई वो रोशन सिंह विश्वास लिख ले, मतलब ये गाना के लिखे वाला रोशन सिंह विश्वास हुए। सारे गामा हम भोजपुरी साहिल भाई तो आप लोगों को पते हुई। अब म्यूजिक भाई प्रियांशु सिंह का म्यूजिक बा। हाँ वह प्रियांशु सिंह जो की पवन सिंह का पर्सनल म्यूजिक डायरेक्टर हुए, लेकिन अभी फिलहाल में ई केहू कभी म्यूजिक कंपोज कर देते हुए मिला जुला के भाई वही गाना बहुत ही ग्रैंड तरीका से चल रहा बा। आप लोग जाके ये गाना जरूर देखा। बहुत ही बड़े पैमाने पे गाना की शूटिंग रिकॉर्डिंग म्यूजिक सब कुछ बहुत ही फिट तरीका से भइल बा। तो भाई वो गाना देख के आप लोग बतावा का हम जो बात कहथिला का ई सच बा कि हम झूठ कहथिला। अगर आप लोग नया बात हमारे चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। हम मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार बाय प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।